कि श्री राम बतानी खुशबा रे हिंदुस्तानी श्री राम बतानी खुशबा रे हिंदुस्तानी खुशी के मारे अखिया बहावताटे पानी श्री राम बतानी खुशबा रे हिंदुस्तानी खुश बाटे सब लोग मंदिर गइल बनी फेरू से घर में दीपावली मनी खुश बाटे सब लोग मंदिर गइल बनी फेरू से घर में दीपावली मनी तो प्रभु राम के सुभागत बाचनु के जुबानी प्रभु राम बतानी खुशबा हिंदुस्तानी। चैंपियन जी जौन राउत पहले जौन गाना वायरल भई रहनी और वो गाना के हम चाहेम कि सुना दी दर्शक लोग के कि लोग जानो कि इहे के चनू चैंपियन जी हैं जौना गाना से काफी वायरल रौरा भई रहनी 10-10 मिलियन व्यू गइल बा वो गाना के हम चाहेम कि रौरा एक बार सुना दी और रौरा जौना चैनल पे ये वीडियो डलले बानी ओइ पर व्यू सुनिए कि नइखे आवत। जी ये बहुत दुख के साथ है हमरा बतावे के पड़ता उ गाना आप सबके सेवा में हाजिर बा उ गाना रुआ सर्च करके सुन सकते हैं मैक्स म्यूजिक पर उपलब्ध बा बर्मा के लिखल काटे ना कोई उहे मिली जौन किस्मत में हुई उ गाना हम गौले रही कि बर्मा के लिखल काटे ना कोई बर्मा के लिखल काटे न कोई उहे मिली जवन किस्मत में होई उहे मिली जवन किस्मत में होई तो ऊपरवा लाके आगे चले न केहू वो के मरजी के तनु कमई लाप भैया हटे न दे पर से करजी हिरोवाई जे दोसारा के आगे चल के रोई हिरोवाई जे दोसारा के खुदे एक दिन रोई उहे मिली जवन किस्मत में होई उहे मिली जवन किस्मत में होई ये वाला गाना है। अच्छा चनू चैंपियन जी रौरा ही बताएं कि जौन आगे जौन ई गाना गनी काफी वायरल भइल काफी लोग सुनल रौरा आगे कोनो बढ़िया प्लेटफॉर्म मिलल कि ना मिलल? जी गाना गौनी बहुत प्यार मिलल मगर अफसोस के बात ई बा कि कहीं कोनो अच्छा जगह से ऑफर ना आई कि रौरा आई हमरा यहाँ से गाई अच्छा गाओ तनी भला गाओ तनी बुरा गाओ तनी जौन भी बा तो पब्लिक के ढेर सारा प्यार मिलल एक खातिर हम आजीवन रेडी रह पब्लिक के श्रोता समाज के बाकी इंडस्ट्री से कोनो ऐसा ऑफर ना आइल कि रौरा आई गाई।